तो आड़ै पंडित जी ने यूं बता रख्या है कि मोसण का अर्थ यो है कि भाई संसार की तरफ से हटाणा पड़ेगा। लख्मीचंद आत्मा नै मोस्या करें अर ज्ञान तै गुरुआं धोरै खोस्या करें। खोसण का अर्थ भी कदे भाई विपरीत समझ लें, उनको मजबूर किया जाता है। जैसे पतिव्रता स्त्री और भगत भगवान को मजबूर कर कर अपने बल बना लेते हैं। जी। भगवान अजन्मा, निराकार, अलखता, यानी सगुण रूप में परमात्मा के नहीं है। जी। लेकिन भगत अपनी इच्छा करके और तप करके भगवान का सगुण रूप धारण करवा देते हैं। और जैसा चाहते हैं वैसे रूप में परमात्मा उसके सामने आ जाते हैं। जिसा भगत चाहवै, जी। उसा ए बण कै आ जा। तो आड़ै पंडित जी ने यूं बता रख्या है कि उन गुरुओं को मजबूर करया जाए, इतनी सेवा कर दी जाए कि वो ज्ञान देने में लाचार हो जाए। हाँ जी। क्योंकि हमारी ब्रह्म विद्या का ऐसा बताते हैं शास्त्रकार और विद्वान पुरुष कि ब्रह्म विद्या, ब्रह्म की है ये विद्या। जिसने योग क्रिया का ज्ञान, नफा के कान पड़ाए। आया परे तै, उरे तै गए तै, परे तै आया, उरे तै गए तै, फायदा के व्यर्था जिए और मरे तै। जी। डट जा सेवा करे तै ध्यान। देख भाई, यानी आड़ै यूं बता रख्या है दोनों बात कि इस संसार में आया परे तै और व्यर्था अलख जगा के कुत्ते भुसा कर, वो बताऊं भी आगे कविता में। जी। लेकिन असलियत के इस कली में यूं बता रख्या है कि कोई फायदा नहीं। जब तक योग और क्रिया का ज्ञान नहीं होगा, जब तक विपता भरनी। ठीक है। और दुखी होना। आया परे तै, उरे तै गए तै, और फायदा के न्यू व्यर्था जिए और मरे तै। डट जा सेवा करे तै ध्यान, समझ कै नै एक गुरु बनाए तै। भाई, जिसने योग क्रिया का हो ज्ञान, नफा के कान पड़ाए। जी। और फिर इस दूसरी कली में यूं खुलासा करता है, पता नहीं वो मेरे भाई लिखण आले भी, और लिखण आला तो कसूर के है, गावण आले भी, कि इस कली नै दूसरी नै देख करके भी या तो इसनै विपरीत गावे होए, और या उनकी समझ काम ना करती कि इस कली में के कह रहा है। जी। भीष्म योगी राज में रहे, ना कान पड़ाए, ना बन में गए। जी। न्यू लिख रख्या ना? बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, बोल, लिख तो न्यू रख्या है। भीष्म योगी राज में रहे, योगी कह्या और राज में रहे कह्या। भीष्म योगी राज में रहे, ना कान पड़ाए, ना बन में गए। जी। और योगी होए श्री कृष्ण भगवान, हटे ना कदे रास रचावण तै। यानी 100-100 ला ले, 200 ला ले, कई भी लगा ले, गोपनी और गोपों के बीच में कृष्ण लीला में दिखाते हैं कि नाना कृष्ण बन करके जो है ना, उनके साथ नाचते हैं। और हमारे भारतवर्ष में ये चार सर्वश्रेष्ठ बताए जाते हैं। जी। दानवीरों में राजा बलि। वैसे तो कर्ण का नाम आता है, लेकिन कर्ण से भी, कर्ण ने वो काम नहीं किया जो काम बलि ने किया। जी। बलि ने सर्वस्व दान कर दिया। शास्त्रकार और विद्वान पुरुष बलि को दानी ज्यादा मानते हैं। हाँ, बलि है जी। भगवान को सामने प्रगट बना दिया। अदिति के 52 भगवान ने जन्म लेकर के बलि को छल करके और बलि से दान मांग्या। ब्राह्मण बन करके छोटा जी। 52 रूप में, और दो पग में तीनों लोकों को माप लिया। जी। कोई जगह नहीं रही। जब तीसरा पग धरण खातर बलि ने अपना शरीर बिछा दिया कि महाराज, तीसरा पैर आड़ै टेक के पूरा कर लो, पूरा कर लो महाराज, मेरी परवाह ना करो। तो दानवीर बलि और बलवान धनुर्धर भगवान राम और सत्यवादी राजा हरिश्चंद्र जी। और योगी भगवान श्री कृष्ण। जी। इनके मुकाबले में योगी कहलाने वाला कोई दूसरा नहीं है इस पृथ्वी पर। हाँ जी। तो कहने का मतलब यो है कि देखो, विद्वान गाने से नहीं बनता, विद्वान समझने से और उसके खुलासे से बनता है। जी। जब ये कली ने भी विपरीत गावै, जिसने ना योग क्रिया का ज्ञान, नफा के कान पड़ाए थे। न्यू गावै। हाँ, न्यू गावै जी। भाई, न्यू बता फिर, या कली तो इसके विपरीत होगी फिर। हाँ, हाँ, हाँ। हैं? बिल्कुल। होगी ना? हाँ जी। भाई, भीष्म योगी राज में रहे, ना कान पड़ाए, ना वन में गए। योगी हुए श्री कृष्ण भगवान, हटे ना कदे रास रचावण। जी। भाई, गाड़ दे ज्ञान रूप की थूणी और तोड़ दे तू मोह ममता की जूणी। चाहे बाबा जी बन ले, चाहे गृहस्थी रहे, क्योंकि ऐसा है, हमारे शास्त्रकार और विद्वान पुरुष दो मार्ग बताते हैं। एक निवृत्ति मार्ग और एक प्रवृत्ति मार्ग। हाँ जी। निवृत्ति मार्ग के छह ऋषि हुए। केवल इस पूरी चारों युगों में जी। छह ऋषि हुए, जो नाम है जिनके। और प्रवृत्ति मार्ग के अनेक हुए, जिनकी कोई, तीन युगों में जितने भी राजा हुए, बहुत एक आधे ने छोड़ करके सारे तो राजा ही अक्सर राजऋषि हुए। और जितने भी ब्राह्मण होते थे, वो सारे के सारे जो है ना, ब्रह्म ऋषि होते थे। अंत में संन्यास लेकर के। तो इस प्रकार जो है ना, सब के सब निवृत्ति मार्ग के हुए। हाँ जी। प्रवृत्ति मार्ग के तो बहुत थोड़े हुए। तो आड़ै न्यू कह देणा, भाई, जिसने ना योग क्रिया का ज्ञान, नफा के कान पड़ाए। जी। तो बात बणे ही कोनी। हाँ, ये बात तो पंडित जी ने जो कथन किया ना, भाई, जिसने योग क्रिया का ज्ञान, नफा के कान पड़ाए। हाँ जी। फिर वो कान पड़ाओ चाहे मत पड़ाओ, वो गृहस्थ में रहते हुए भी योगी। हाँ जी। क्योंकि सांख्य योग और कर्म योग, दो निष्ठा गीता में भी बताई है। जी। तो सांख्य कर्म का त्याग है और कर्म योग निष्काम कर्म करने का नाम कर्म योग है। कर्म करे परमात्मा के अर्थ का, जी। उसको कर्म योग कहते हैं। तो इस प्रकार से जो है ना, और फिर तीसरी कली में यूं बतावे भाई, जब ज्ञान हो जाए ना, जब या बात बनेगी। ज्ञान प्राप्ति के लिए क्या करना पड़ेगा, पंडित जी ने वो बातें बता रखी। तोड़ दे मोह ममता की जूणी और गाड़ दे ज्ञान रूप की थूणी। ना तो हो जाएगी दूणी अकल हैरान, टाट पे बड़ी बड़ी लटा बढ़ाएगी। दे भाई, सूत तो आवे है न्यू, और हम भी कहां सां न्यू, गाड़ दे ज्ञान रूप की थूणी, तोड़ दे मोह ममता की जूणी। ज्ञान होने के बाद मोह ममता की जूणी तोड़ने के लिए कोई जगह नहीं है। हाँ, ठीक है। जैसे दीवा लाइट चासने के बाद अंधेरे के दर्शन हो जाएंगे? नहीं होगा। इसी प्रकार मोह ममता नहीं रहेगी ज्ञान होने के बाद। हाँ, ठीक है जी, पहले यही आओगा फिर। बिल्कुल। लेकिन कहे के मैं यो भी कहा जा सकता है, कोई पाप नहीं। भाई, गाड़ दे ज्ञान रूप, यानी ज्ञान प्राप्ति करे। गाड़ दे का मतलब है ज्ञान प्राप्ति करे। जी। और मोह ममता का त्याग करे। ठीक है। इसको यूं समझना पड़ेगा। हाँ जी। नहीं तो ज्ञान में तो यह आओगी कि तोड़ दे मोह ममता की जूणी, गाड़ दे तू ज्ञान रूप की थूणी। हाँ जी। ना तो हो जाएगी दूणी अकल हैरान। लेकिन ज्ञान की प्राप्ति और मोह का त्याग, इसलिए कथन यो आ जाएगा, ठीक समझने के लिए, समझने की बातें हैं कि भाई ज्ञान प्राप्ति के साधन में लग जा और मोह का त्याग कर दे। हाँ जी। गाड़ दे ज्ञान रूप की थूणी। प्राप्त नहीं हुआ है, प्राप्त करने के साधन शुरू कर दे। ठीक है। ये समझा देंगे भाई ना अच्छी तरह से। जी, जी, जी। यानी ज्ञान की प्राप्ति के साधन की शुरुआत। हाँ जी। भाई, किन किन साधनों से, किन किन क्रियाओं से, किन किन कर्मों के द्वारा ज्ञान की प्राप्ति होगी। जी। गाड़ दे ज्ञान रूप की थूणी, तोड़ दे मोह ममता की जूणी। ना तो हो जाएगी दूणी अकल हैरान। टाट पे बड़ी बड़ी लटा बढ़ाए। जी। जिसने हो योग क्रिया का ज्ञान, नफा के कान पड़ाए। जी। और फिर चौथी कली उपसंहार की में पंडित जी ने यूं बताया, ये म्हारे भाई तो गावैं, मन्नै कई जगह देखे, बेरा ना क्यूकर गावैं। लख्मी चंद आत्मा मोस्या करें, ज्ञान तो गुणिया पर तो खोस्या करें। हाँ, देख लो कितनी गलत। लख्मी चंद आत्मा ने मोस्या करें। यानी आत्मा शरीर का संग करके दुखी हो रहा है। जी। और इसका संग तोड़ने के लिए, मोसने का अर्थ है इसका शरीर से संबंध हटाना पड़ेगा। जी। ये मानना पड़ेगा कि आत्मा का शरीर के साथ कोई संबंध नहीं, क्योंकि आत्मा अकर्ता, मायामल से परे, दुख नाम की चीज नहीं, ना सुख नाम की चीज। जी। आत्मा घन रूप है, उसमें कोई सी प्रकार की कोई जगह नहीं, कोई थोथ नहीं, कोई सुराख नहीं। तो आड़ै पंडित जी ने यूं बता रख्या है कि मोसण का अर्थ यो है कि भाई संसार की तरफ से हटाना पड़ेगा। लख्मी चंद आत्मा ने मोस्या करें और ज्ञान तै गुरुआं धोरै खोस्या करें। खोसण का अर्थ भी कदे भाई विपरीत समझ लें, उनको मजबूर किया जाता है। जैसे पतिव्रता स्त्री और भगत भगवान को मजबूर कर कर अपने बल बना लेते हैं। जी। भगवान अजन्मा, निराकार, अलखता, यानी सुगुण रूप में परमात्मा के नहीं है जी। लेकिन भगत अपनी इच्छा करके और तप करके भगवान का सुगुण रूप धारण करवा देते हैं। और जैसा चाहते हैं वैसे रूप में परमात्मा उसके सामने आ जाते हैं। जिसा भगत चाहवे जी। उसा ए बण के आ जाए। तो आड़ै पंडित जी ने यूं बता रखा है कि उन गुरुओं को मजबूर करया जाए, इतनी सेवा कर दी जाए कि वो ज्ञान देने में लाचार हो जाए। हाँ जी। क्योंकि हमारी ब्रह्म विद्या का ऐसा बताते हैं शास्त्रकार और विद्वान पुरुष कि ब्रह्म विद्या, ब्रह्म की है ये विद्या। जितने भी शास्त्र हैं, ब्रह्म से उत्पन्न हुए। हाँ जी। और इसके बाद में फिर सृष्टि रची गई। जी। पहले ये शास्त्र उत्पन्न हुए, ये वेद उत्पन्न हुए। वेद एक था पहले उत्पन्न होया जो। फिर चार तो वेद व्यास जी ने इनकी चार संहिता बनाई। नहीं तो ऐसा बताते हैं विद्वान पुरुष के वेद एक ही था शुरू में। तो ये ब्रह्म के द्वारा उत्पन्न होया था। ब्रह्म वाणी ने संतों से पूछा कि हे संतो, हे ब्राह्मणों, मैं आपके हृदय में वास करूं। अगर आप अपनी पुत्री की तरह मेरे को, जैसे अपनी पुत्री का हाथ है, यानी योग बर के हाथ में देते हो, उसी प्रकार अधिकारी देख करके मेरा उपदेश करो, तो मैं आपके हृदय में प्रवेश करूं। जी। तो ऐसा बताते हैं कि ऋषियों ने ऐसा ही कहा कि हाँ, ऐसा ही करेंगे। और जब ये ब्रह्म विद्या जो सै ना, उन ब्राह्मणों के, जो ऋषि रूप ब्राह्मण थे, उनके हृदय में वास किया। और वे ऋषि कहलाए, ब्रह्म ऋषि कहलाए। जी। तो इस प्रकार से जो सै ना, आड़ै पंडित जी ने जो सै ना, यूं बता रखा है कि लख्मीचंद आत्मा मोस्या करें, जी। और ज्ञान तो गुरुआं धोरै खोस्या करें। जी। ना ते न्यूए भौंस्या करें समान। भौंसने का अर्थ है, अगर गुरु को तन मन धन अर्पण नहीं कर लेगा जब तक, जी। जब तक ज्ञान का अधिकारी बन ही नहीं सकता। ठीक बात। और जब तीनों चीज गुरु का अर्पण कर देगा, तो फिर इसके लिए कोई बात दूसरी रहेगी नहीं। हाँ जी। लख्मीचंद आत्मा मोस्या करें, ज्ञान ते गुरुआं धोरै खोस्या करें। जी। ना ते न्यूए भौंस्या करें समान, देखे घर घर अलख जगाए। जी। जिसने योग क्रिया का ज्ञान, न पाके कान पड़ाए। कान पड़ाए थे।